नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त रेंजर्स गुलशन मेमार में कारवाई दौरान पाबंदी मिलियल तंज़ीम जे 3 दहशतगर्दनि खे गिरफ़्तार करे वरितो। सिंध रेंजर्स जे तर्जुमान मूजिबि गुलशन मेमार में कारवाई दौरान पाबंदी मिलियल तंज़ीम जे 3 दहशतगर्दनि खे गिरफ़्तार कयो वियो। गिरफ़्तार दहशतगर्दनि जो तालुक़ पाबंदी मिलियल तंज़ीम TTP सां आहे। गिरफ़्तार थियल दहशतगर्द कराची में वॾी दहशतगर्दी करणु चाहिनि पिया। दहशतगर्दनि पाकिस्तान सिक्योरिटी प्रिंटिंग कारपोरेशन ऐं कराची एयरपोर्ट जी निगरानी कई हुई। तर्जुमान मूजिबि दहशतगर्दनि जे कब्ज़े मां हथियार ऐं गोलियूं बि हथ कयूं वेयूं। दहशतगर्दनि जी सुञाणप मोहम्मद ख़ालिद उर्फ़ मंज़ूर इकरामुल्ला ऐं यासीन उर्फ़ अबू हनीफ़ा जे नाले सां थी, जंहिं मां 2 दहशतगर्द ताज़ो ई अफ़गानिस्तान मां तरबियत हासिल करे आया आहिनि। दहशतगर्दनि खे कानूनी कार्रवाई लाइ पुलिस जे हवाले कयो वियो आहे। मज़ीद खबरों और तफ़सीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।